ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्यसभा म अनुसूचित जनजाति आदेश पांचवा संशोधन विधेयक ध्वनिमत ले पारित। ए विधेयक म छत्तीसगढ़ म अनुसूचित जनजाति मन के सूची म धनुहार, धनुवार, किसान, सौरा, सौरा अउ बिछिया समुदाय ला शामिल करे के प्रावधान। छत्तीसगढ़ सीमा वाले राज्य के बड़का पुलिस अधिकारी मन के अंतर्राज्यीय बैठका हैदराबाद म होइस अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक म जोन स्तर के खेल आज ले शुरू। दूसर चरण के ये प्रतियोगिता 31 जुलाई तक चलही। अब समाचार विस्तार ले। राज्यसभा म अनुसूचित जनजाति आदेश पांचवा संशोधन विधेयक ध्वनिमत ले पारित कर दे हे। विधेयक के माध्यम ले छत्तीसगढ़ के बारे म संविधान के अनुसूचित जनजाति आदेश 1950 म संशोधन के प्रस्ताव हे। ए विधेयक म छत्तीसगढ़ म अनुसूचित जनजाति मन के सूची म धनुहार, धनुवार, किसान, सौरा, सौरा अउ बिछिया समुदाय ला शामिल करे के प्रावधान हे। विधेयक म भुइन्या, भुइयां अउ भुयान समुदाय ला भरिया भूमिया समुदाय के हिस्सा माने जाय के प्रावधान हे। विधेयक म पंडो समुदाय के नांव के तीन देवनागरी संस्करण ला घलो शामिल करे के प्रावधान हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहीन हे कि योग ह भारत के देन हरय। एखर ले छात्र मन के शारीरिक अउ मानसिक विकास बाढ़थे। आज रायपुर म प्राइवेट विश्वविद्यालय के समीक्षा बैठका म ओमन किहीन कि पढ़ई लिखई के संगे संग छात्र मन ला समाज अउ राष्ट्र के घलो जिम्मेवारी निभाना चाही। बैठका म राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के क्रियान्वयन के संगे संग आने आने विषय ऊपर विश्वविद्यालय ले जानकारी दे गीस। उहें, राज्यपाल ह आज केंद्र शासन के विभाग प्रमुख मन के बैठका घलो लेवत हे। प्रदेश म ए बेरा मतदाता सूची के विशेष संक्षिप्त पुनरीक्षण के काम चलत हे। मतदाता सूची के प्रारंभिक प्रकाशन 2 अगस्त के होही। इही दिन राज्य म विशेष ग्राम सभा म मतदाता सूची ल पढ़े जाही। ये मतदाता सूची बर राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय के वेबसाइट म घलो देखे जा सकथे। 31 अगस्त तक मतदाता सूची म नाव जोड़े जा सकथे या काटे जा सकथे। 12, 13, 19 अउ 20 अगस्त के बूथ स्तर म विशेष शिविर लगाए जाही। शिविर म 1 अक्टूबर 2023 के जेखर उमर 18 साल पूरा हो जाही, ओ युवा मन के मतदाता सूची म नाव जोड़े बर अर्जी ले जाही। मतदाता सूची के आखिरी प्रकाशन 4 अक्टूबर के होही। राज्य म अवइया विधानसभा चुनई ल देखत भारत निर्वाचन आयोग के बड़का अधिकारी मन ह प्रदेश म चलाए जात स्वीप कार्यक्रम के समीक्षा करिन। रायपुर म 2 दिन के समीक्षा सह प्रशिक्षण कार्यक्रम म आयोग के अधिकारी मन ह स्वीप नोडल अधिकारी मन ल जरूरी निर्देश दिन। जानबा के मुताबिक, स्वीप कार्यक्रम के समीक्षा बर भारत निर्वाचन आयोग म स्वीप के संचालक संतोष अजमेरा, सचिव संतोष कुमार, स्वीप के वरिष्ठ सलाहकार आर.के. सिंह अउ रजनी उपाध्याय 2 दिन के दौरा म रायपुर आए रिहिन। कार्यक्रम म स्वीप के संचालक ह मतदाता जागरूकता अउ मतदान प्रतिशत बढ़ाए बर आयोग डहार ले करे जात आने-आने स्वीप गतिविधि के जानबा दिन। ओमन प्रदेश म नव विवाहित माईलोगिन मन के नाव मतदाता सूची म जोड़े बर चलाए जात कार्यक्रम के प्रशंसा करिन। ए दौरान ओमन मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय डहार ले तियार करे गे मास्कोट चुनई चिरई के अनावरण घलो करिन। उहें, मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब अंगाले ह प्रशिक्षण उद्घाटन सत्र ल संबोधित करत बने ढंग ले अवइया विधानसभा चुनई ल कराए जाए के बात किहिन। छत्तीसगढ़ के सीमा वाले राज्य मन के बड़का पुलिस अधिकारी मन के अंतर्राज्यीय समन्वय बैठका हैदराबाद म होइस। ए बैठका म छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा के संगे संग महाराष्ट्र, तेलंगाना अउ आंध्र प्रदेश के पुलिस महानिदेशक मन पहुंचे रिहिन। उहें, छत्तीसगढ़ के अतिरिक्त पुलिस महानिदेशक नक्सल अभियान विवेकानंद सिन्हा अउ बस्तर रेंज के पुलिस महानिदेशक सुंदरराज पी घलो ह बइठका म शामिल होइन। बइठका म अवइया विधानसभा चुनई ल देखत माओवादी विरोधी अभियान, कानून व्यवस्था अउ आपराधिक गतिविधि के ऊपर प्रभावी रोक लगाए जइसन विषय ऊपर गोठबात होइस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुकमा जिला म एर्राबोर आश्रम के नाबालिग छात्रा के संग कथित रूप ले दुराचार के मामला के जांच बर पूर्व मंत्री लता उसेंडी की अगुवई म भाजपा के एक ठिन प्रतिनिधिमंडल ह आज घटनास्थल पहुंचिन। प्रतिनिधिमंडल म विधायक रंजना साहू अउ भाजपा महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष शालिनी राजपूत घलो शामिल होइन। जानबा के मुताबिक, ए मामला म पुलिस ह अज्ञात आरोपी मन के खिलाफ मामला दर्ज करे हे अउ संगे संग कलेक्टर ह आवासीय विद्यालय के अधीक्षक अउ सहायक अधीक्षक ल निलंबित करे के निर्देश दे हे। उहें, ए मामला के जांच बर सुकमा पुलिस अधीक्षक ह आठ सदस्यीय टीम के गठन घलो करे हे। भाजपा के प्रदेश प्रवक्ता अमित साहू ह किहीन हे कि युवा मतदाता मन ले गोठबात करे के बजाय मुख्यमंत्री ह युवा मन के पीड़ा अउ गुस्सा ल महसूस करय। ओमन रायपुर म राखे गे एक ठिन प्रेस वार्ता म किहीन कि राज्य के कांग्रेस सरकार ह अब तक के अपन कामकाज म युवा मन संग छल कपट करके ओखर मन के प्रतिभा ल चोट पहुंचाए हे। ओखर कांग्रेस ल बड़का कीमत चुकाए बर पड़ही। लोक सेवा आयोग अउ व्यावसायिक परीक्षा मंडल म जउन ढंग ले पइसा के खेल खेले जात हे, एखर ले युवा मन म निराशा हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म एनडीए सरकार के 9 साल पूरा होए के मउका म जांजगीर चांपा जिला के अकलतरा म आज ले 3 दिन तक मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी लगाए गे हे। सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण विषय ऊपर आधारित ये प्रदर्शनी के आयोजन सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रायपुर डहार ले करे गे हे। उद्घाटन के मउका म अतिथि मन ह कारगिल विजय दिवस के सेना नायक मन ल सुरता करत केंद्र सरकार के कल्याणकारी योजना मन के जानबा दीन। एखर पहिली केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय प्रमुख शैलेश फाये ह प्रतियोगी परीक्षा के तैयारी करइया छात्र मन ले विशेष रूप ले प्रदर्शनी देखे के अपील करीन। प्रदर्शनी के पहिली दिन प्रगति के पथ पर अग्रसर भारत विषय ऊपर निबंध प्रतियोगिता के आयोजन करे गिस। छत्तीसगढ़िया ओलंपिक म जोन स्तर के खेल आज ले शुरू हो गे हे। दूसर चरण के ये प्रतियोगिता ह 31 जुलाई तक चलही। पहिली चरण म राजीव युवा मितान क्लब के स्तर मुकाबला गांव अउ नगरीय क्षेत्र मन म 17 ले 22 जुलाई तक होइस। ग्रामीण क्षेत्र के विजेता मन ल विकासखंड स्तर के प्रतियोगिता म अउ शहरी क्षेत्र के विजेता प्रतिभागी मन ल नगरीय क्लस्टर स्तर के प्रतियोगिता म भाग लेके मौका मिलही। छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल छह चरण म राखे गे हे। ए प्रतियोगिता के आखिरी चरण 25 ले 27 सितंबर तक होही। ए ओलंपिक म दलीय श्रेणी म गिल्ली डंडा, पिट्ठूल, संखली, लंगड़ी दौड़, कबड्डी, खो-खो, रस्साकसी अउ बांटी जइसन खेल मन म शामिल करे गे हे। त उहें, एकल श्रेणी म बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दौड़, भौंरा, 100 मीटर दौड़, लंबी कूद, रस्सी कूद अउ कुश्ती ल शामिल करे गे हे। राष्ट्रीय सड़क सुरक्षा लघु फिल्म महोत्सव म पंजीकरण के आखिरी तारीख ल बढ़ा के 10 अगस्त कर दे गे हे। उहें, प्रतिभागी मन बर फिल्म प्रविष्टि के आखिरी तारीख 12 अगस्त तक बढ़ा दे गे हे। राष्ट्रीय सड़क सुरक्षा लघु फिल्म महोत्सव बर अब तक प्रदेश के आने-आने क्षेत्र के 80 झिन प्रतिभागी मन ह पंजीयन कराए हे। त उहें, उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश के संगे संग अउ कतकोन राज्य ले 64 ठिन अर्जी मिले हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान सुकमा अउ बीजापुर जिला के एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होए के चेतावनी दे हे अउ संगे संग दंतेवाड़ा, कांकेर अउ नारायणपुर जिला म घलो भारी बरसा होए के संभावना जताए हे। मौसम विभाग के मुताबिक अवइया 36 घंटा के दौरान राजनांदगांव, सुकमा अउ कांकेर जिला के एक दू जगह म भारी बरसा हो सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। सुकमा पुलिस अधीक्षक किरण चौहान ह माओवादी मन के शहीदी सप्ताह ल देखत जम्मो जवान मन ल अलर्ट कर दे हे अउ प्रदेश म चलाए जात एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन म शैक्षणिक अउ गैर शैक्षणिक कर्मचारी मन के भर्ती बर ऑनलाइन अर्जी 31 जुलाई तक मंगाए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यसभा म अनुसूचित जनजाति आदेश पांचवा संशोधन विधेयक ध्वनिमत ले पारित। ए विधेयक म छत्तीसगढ़ म अनुसूचित जनजाति मन के सूची म धनुहार, धनुवार, किसान, सौरा, सौरा अउ बिछिया समुदाय ला शामिल करे के प्रावधान। छत्तीसगढ़ सीमा वाले राज्य के बड़का पुलिस अधिकारी मन के अंतर्राज्यीय बइठका हैदराबाद म होइस। अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक म जोन स्तर के खेल आज ले शुरू। दूसर चरण के ये प्रतियोगिता 31 जुलाई तक चलही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।